तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी। संगवारी हो, हमन बात करबो छत्तीसगढ़ के सब टिकटॉकर मन कहाँ हे। त तुमन देखत हो मोर यूट्यूब चैनल रॉयल टूरा। त हमन भी बात करबो छत्तीसगढ़ के सब टिकटॉकर मन। अभी अभी एक नया ऐप्स लॉन्च होए हे, तेमा सब टिकटॉकर मन पहुँच गए हे। जाके सब टिकटॉकर मन ला आप मन फॉलो करो और हमन के वीडियो देखा और धीरे धीरे हमर छत्तीसगढ़ हा वो ऐप्स के नाम से ज़्यादा जाने जाही। त हमन बताबो छत्तीसगढ़ म सबसे अच्छा ऐप्स लॉन्च होए हे, ओकर नाम हे, हमन बता देन, स्नैक वीडियो। स्नैक वीडियो म सब सुपरस्टार मन पहुँच गे हे। विक्की खालसा, अमलेश नागेश, इंदू दीदी, सब टिकटॉकर मन पहुँच गे हे। त जाके ओमन ला सब झन ला फॉलो करो। हमर आर मास्टर तक पहुँच गे हे। बहुत अच्छा अच्छा कॉमेडी बनाथे यार, जाके सब मन ला फॉलो करो। और अमलेश नागेश के आईडी ला आप मन तो जानत हा, अमलेश नागेश घलो वीडियो डाले के स्टार्ट कर डारे हे, जाके आप मन फॉलो करा और वीडियो के आनंद लेवा। और हमन बता देन, ओमा हिमांशु घलो सब पहुँच गए हे, जाके वीडियो के आनंद लेवा। और अच्छा अच्छा वीडियो बनात हे। स्नैक वीडियो मा आप मन भी बना सकत हा, छत्तीसगढ़ ला आगे बढ़ाए बा स्नैक वीडियो मा। और अच्छा अच्छा छत्तीसगढ़ी टिकटॉक आथे, जाके आप मन देख सकत हा। अमलेश नागेश सब बेहतरीन, बेहतरीन, एकदम बेहतरीन बनात हे सब टिकटॉकर मन। आप मन जाके फॉलो कर लहा। और आर मास्टर भी बहुत अच्छा बनात हे, आप मन जाके देख सकत हा। सभी टिकटॉकर मन स्नैक वीडियो मा पहुँच गए हे, आप मन जाके ओमन ला फॉलो कर सकत हा और अमलेश नागेश के ला भी देख सकत हा। त हमर वीडियो अच्छा लागिस होही त हमर चैनल ला जरूर सब्सक्राइब करिहा संगवारी हो, और मोर वीडियो में कछु गलती होही त माफ़ी दू संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़, मया दुलार बनाए रखिहा और बेल आइकन ला जरूर प्रेस करिहा। जय जोहार, जय छत्तीसगढ़।